महीना में के मंजतो रहा कथा बारिश तो घचिए ठीक है उकल की। पर सबसे पहले हम तो कहे चाहिए कि बहुत दुख में रही, 2 साल जीते मरते बाचली और हर बेर हम दुख में रही। से में चालो मैं कहीं झंडा नहीं ले रही, पर झंडा नहीं ले रही तो सवाल में हमके देवत रहे मन मन में कि बेटी तू झंडा गाड़ा सुख शांति मिली कह के, तभी हमके खून बतात रही हमें। और दुख में हम मने मन में खलाड़ते रहते रही, तो उसने उसने करते करते बच गए। बाद में न हम सुख शांति होली तो हमारे घर वाले कोई नहीं सुख शांति रहते रहन, बहुत दुख में दुख होत रहन। तो हम सोचत रही का कर रहा, भगत मत बहुत जात रही, इतना जात रही कि कहीं हमके सुख शांति नहीं मिलत रहे। ओकर बाद में हम तमिलनाडु जारी कमाए, ओकर बाद में वीडियो देखते देखते हम चितरंजन बाबा धर्मगुरु के दिखली, तो फिर हमके सच्चाई में लगला कि सही रास्ता है के ई से हम सही रास्ता में जा। अच्छा हम तो यूट्यूब से नंबर निकला और बाबा जी के फ़ोन करब कह के कहली, तो नंबर निकला के फ़ोन कर ली। ओकर बाद में फ़ोन कर ली तो बाबा हमके ऐसा ऐसा लागेला कहली, होले कितने दिन से मैया कहलक तो हुआ थे 2-3 रोज से कहली, होले बात करते हैं हमको ठीक लगे लगला। फिर फ़ोन दोबारा कर ली तो बाबा कहा थे कि नहीं कह रही मैया प्रार्थना हम करे जात ही कहलक, तो हमके ठीक लगा थे बाबा कहली बस तो नहीं में। ओकर बाद में फिर हमके सोच में आवा थे कि मंजू दीदी के वीडियो देख रही उपास टूटत रहे से खाना खाना माँ के कहली कि माँ से बैठट में कहने थी उपास टूट रहे मंजू राव नाम लगे कह के कहली जा तू कर जगह कहली, होले हाँ मियाँ तो आबे होले जा कह के कहलक। ओकर बाद में फिर भी मैं अचानक हम नाली बहरे से तो अचानक हमर में माँ माता निकल गया, ओके अथी करते करते ओकर बाद में फिर माँ के अचानक दर्द और बथा उठलक 12 बजे रात के। फिर हियाँ हुआ लगा थी कोई सुनावे नहीं दिलक, तो हमके दिमाग में आला कि चितरंजन बाबा जी के फ़ोन करी ला कह के फ़ोन कर ली तो बाबा कहलक 10 मिनट के समय देवा थी ठीक हो जाए कहलक। तो जैसे कहलक 10 मिनट के समय उसने ठीक हो गलक। तो ओकर बाद में बिहान कहलक कि मंजू दीदी जगह आबा तो ही और अथी कर लेबा कह, तो मंजू दीदी जगह आली एखन और बहुत सुख शांति मिलक मंजू दीदी। और हर जगह एखन हर मोड़ में मंजू दीदी हम इनके साथ देवेला। और धर्मेश के बेरा भी बहुत दीदी भी झेलक, हम भी झेली, बहुत कष्ट भी रहे और बहुत सहायता देवा थे हर जगह मंजू दीदी एखन। और मंजू दीदी की भी दुआ से सबके हम इन परिवार के उपास पियास मिला थे और सुख शांति एखन गाँव में हम इन जाग जगह के ले लगी, पर एखन नहीं जाइगन गाँव वाला। पर ये धर्मेश के भी आँख में कुछ चीज़ का रहे तब उके हमें नहीं जना थी। माँ जैसे अलग हॉस्पिटल से और अर्जी और विनती करे लगला उसे हट गलक चाला माँ के द्वारा से। मंजू दीदी के भी नहीं बताए पड़ली कि दीदी सन्हाय सके कह के नहीं बताए पड़ली, न बाबा के भी नहीं बताए पड़ली। अचानक से अथी पूजा करते पानी उना देते माँ देला और ठीक हो गलक। हमें देखा थी कि ठीक हो गलक, का चीज़ रहे जैसन ठीक हो गलक तुरते कह के कहा थी। और एखन तो साल को दिन पूर गलक पर एक खुराक दवाई भी नहीं खाई और हमें बढ़िए ही मंजू दीदी के द्वारा से और बढ़िए रहा। आज मंजू दीदी आशीर्वाद दी तो हर मोड़ में और जगह देते हैं इतने भाई कह के हम जय धर्म कहती सबको। बाबू के जन्मदिन लगे 26 तारीख के, सब कोई माए बाप और दादा दीदी में से सब कोई आबा 26 तारीख के फरवरी में। तो ये बाबू इसकी नाम है को धर्मेश है ना, इसकी धर्मेश नाम है को और इसकी अकुन जन्मदिन 26 तारीख मनतारो और केक घी अड्डा नो प्राकृतिक घी जो फल रही आप फलन खंडर की मन बातारा लिखरी बैनर गुठनी बंच की गिरकरी आपको जोरदार तैयारी मना लिखरी। तो इन्ने लेखा कुन होरमार के नवागे अपना समाजन ठीक न थोड़ा परिवर्तन न की जरूरत रही, परिवर्तन ननोत परिवर्तन मनोत और एका से बेड़ा बाल एका से समय तंगारी अन्य अन्य नवा समाजन हो कॉर्नर समटाना की कोशिश ननोत चिहुट नोत और मन जय धर्म है।